नमस्कार, आप देख रहल बानी भोजपुरिया खबरें। बिहार झारखंड के ताज़ा खबर खातिर बनल रही रुआ लोगिन भोजपुरिया खबरें चैनल पर। अजय अब तक लाइक सब्सक्राइब नहीं कैले तो जल्दी से रुआ लाइक करी, सब्सक्राइब करी और शेयर करी। रोहतास जिला के दावथ में वार्ड सभा करके वार्ड प्रबंधन समिति के कैल गई गठन। रोहतास से संवाददाता चारोधाम मिश्रा के मुताबिक दावथ प्रखंड के परसिया कला मध्य विद्यालय परिसर में वार्ड सदस्य शुभम कुमार के अध्यक्षता में वार्ड सभा कैल गई, जौना में मौजूद ग्रामीण की सहमति से वार्ड प्रबंधन समिति के गठन कैल गई। समिति के सचिव के रूप में बादल पटेल के सेमरी वार्ड नंबर 2 के निर्विरोध चुनल गई। वार्ड सभा में पंचायत सचिव कुंज नारायण सिंह के अलावा वार्ड 2 के सैकड़ों लोग मौजूद रहे।